पायल की माँ। हाँ जी। छोरा का ब्याह करके गलत काम कर दिया। न्यू सोचां थे भाई बुढ़ापा में सेवा पाणी ठीक हो जाएगी, पर या बहू इसी आई है, शुरू शुरू में आई देख के ढंग तै राख्या करदी, अर इब सींगे माटी ठा राखी इस लुगाई ने। मन्ने तो मुश्किल ए लागै सै या म्हारी सेवा कर देगी। छोरे ने किमे कहवां हाँ तो वो सुण जरूर ले है, इसने नहीं कह सकता कुछ भी। छोरा तो थम बावले हो रहे सो, इसका गुलाम हो रहा सै, अर वो भी डरै सै इसतै, कंखाली तै। तन्ने दिखदी नी, गुस्सा जमा नाक पर धरया रह इसका 24 घंटे। नाक पर के धरया रह है, बस ठीक सै, न्यू कहा करें। अर स्याणी, अपने के करणा, टाइम पास करणा है। कोई दिन के मेहमान सां, आ जा कदे न कदे राम का बुलावा, बस। या तो सही जी, मेरी तो पहले या संग ना रहंदी ना। छोरे ने किमे कहवांगे तो खामखा घर में कलह होगी। जब तक या छोरी गेड़ा में नहीं दिया है ना, इतना तो न्यू धक्का लगाणा पड़ेगा स्याणी। ठीक हो स्याणा, या छोरी इतना गेड़ा भीतर नहीं दी जागी ना, इतना तो दांदा नीचे जीभ दाब रखणी पड़ेगी आपां ने। जब तक या छोरी नहीं ब्याही जागी ना, इतना छाती पत्थर धर के न्यू बैठणा पड़ेगा। जो कहो है या, सारी सुणनी पड़ेगी। बस अपणा काम ए सुणन का रह गया स्याणी। रहे मेरे सुणन के गए। भगवान को सुथरा सा रिश्ता मिल जा छोरी का, तो इसने गेड़ा भीतर दे द्यां, म्हारी भी आत्मा ने थोड़ी सी ठंडी हो जाएगी। एक यो सारा दिन हांडे जा किते किते। अरे न्यू भी देख लिया कर, घरां भी बैठे सां हम ही। हाँ बाबू, एक मेरे गेली पड़े रहोगे के? घरां मेरी भाभी रही, मेरा भाई रहा, थोड़ी बार बाहर हांड्या हूँ तो के चला गया, इधर भीतरे मारोगे दम घोट के। अरे बेटा, हम कड़ै मारां थे, हम तो खुद मरने की कगार पे बैठे हैं। बस राम की बाट देखां, कद बुलावा भेजे। पर बेटा, न्यू कहा करां, माँ बाप घरां बैठे हो ना, तो बेटा बेटी का फर्ज हो है कि माँ बाबू की सेवा करणा। बेटा, तू सवेरे दिन हांडे जा, एक वो लाट साहब ईब जागा बैग काख में टांग के, सांझ नै आके बड़ेगा। दिन में वा उसकी लुगाई एक मिनट भी ठंडा पाणी कोनी पीण दे। मेरी बात सुण बाबू, जब घरां बैठ के ठा ली तो खाण ने क्या हुआ है? और दूसरी बात है, तम उस पर क्यों इल्जाम लगाण रहे हो? मेरी भाभी ठीक सै, हैं? हाँ भाई। बाबू, एक हाथ ताड़ी कोनी बाज जा रहा, ठीक सै। ठीक कह सै बेटा, एक हाथ ताली कदे ना बाजे। म्हारा में कमी सै, दोनों आदमियां में, ना तेरा में कमी अर ना तेरी भाभी में कमी, अर तेरा भाई का तो कहणा ए के सै बेटा। बस देख रहा मैं, छोटी मोटी कांस हो जाएगा माँ, पर थारा की ढाल नी, सारी अनका है, हैं? एक आदमी का खोट काढ जाओ तम। अरे वो तो बहू आला सै, तू तो गौर कर ले, मेरे माँ बाप बूढ़े हो रहे सैं, उन्हें पाणी का गिलास तो पकड़ा दूँ, तेरा क्याहें का भी सुख कोनी बेटा। थारी सेवा करण लाग रे, सेवा में कोई कमी है के? न्यू बता, हैं? बेटा। हाँ माँ। तन्ने गलत कोन्या कहंदे, ठीक समझावां सां। अर या भाभी सै, कल नै के बेरा के इल्जाम लगा देगी म्हारा। भाई भाभी वाला बाके, आई समझ में? अरे बेटा, समझ जा तू। अरे बेटा। हाँ बाबू। मैं न्यू कहूँ था, एक वो 500 के कहूँ था? इतनी भी सोधी कोनी, अब चालते ने नहीं टोक्या करे। हाँ बेटी, न्यू क्यूकर बोली तू? ये के गुनाह कर दिया? मेरे बेटे ने काम की तो कहूँ था मैं, अक म्हारी भी टोक लाग जाएगी टोकण ते। बाबू ठीक कह है या, तू इसके बेकाम में पड़न लाग रहा। सही बात तो कह सै, बूढ़े स्याणे कह के मर गए कि भाई जांदा आदमी नहीं टोकणा चाहिए किते जा जिदे। तू न्यू कर, तू जा, इनने मैं आप सुलट लूंगी। माँ, तू भी नहीं समझा सकती के इस बाबू ने, अक चालते माणस ने नहीं टोक्या करे? ठीक कह सै बेटी, किमे काम होगा तेरे बाबू ने, जब बता बोले हा जांदा ने, ना इसका के सिर फिरे सै, जो चालदा बालक ने बोलेगा। सारा दिन का घर में ना था, पहले नहीं रोक सके थे काम ने, चालते हम टोकेंगे, जे किमे हो जा तो। सही कहा बाबू, मेरी भाभी, बाहर जांदा आदमी टोक्या नहीं करे। सही कहा बेटा। अरे बेटी, ये पाल पड़ोस की है ना, और बड़ा हम ही ने करके दिया है। आई समझ में तेरे? अरे बेटी, मैं कोई गलत थोड़ी टोकूँ था, मेरी दवाई खत्म हो रही थी, बस उनकी कहणी थी मन्ने, मैं दवाई ल्या दी बेटा आंदा। कोई गुनाह कर दिया बेटी मैं? अर तू तो बेटी होक्का पाणी ले है और ऊपर चढ़ जाए। तेरे न्यू शर्म कोनी, तेरा सुसरा सै, एक बाप सै, थोड़ी बहुत तो शर्म रखनी चाहिए बड़े छोटे की। पाल पोस के बड़ा करा था, एहसान ना दिखाओ, अपनी लुगाई के पल्ले का बांध दिया हो, क्यां तै ब्याह करा था? बेरा कोन था बन्नो आवेगी? पाल पोस, और मेरे माँ बाप खातर आज तो बोल गए हो, आइंदा अपनी जबान पर नाम ना ले दियो उनका, बता दिया है। आए बड़े संस्कार आले। कोई बात नहीं बेटी, गलती होगी म्हारी, हाथ जोड़ूं तेरे आगे, ठीक? पड़ोसियां ने तमाशा ना दिखाओ बेटी। पड़ोसियां ने तमाशे दिखाने के काम भी थम करो। जै गाम में सही नहीं चाहो ना, तो मुंह ना बंद रख्या करो। ठीक सै बेटी, म्हारा मुंह बंद ही रहेगा, हम कोनी बोलना। हाँ, भलाई रहेगी इसे में। आजा संदीप भीतर में, चाय पीवांगे। चल आऊं, बना ले इतने। म्हारा तो टेप ला दे बेटी, अर तेरा मुंह राख खुला, जो लोग न्यू कहवैं, हाँ, भले घरां की बेटी आ रही है इनका। और कसर रह रही है बाबू, सुनेगा? बेटा, थारे बरगी औलाद जाम जा ना, उन माँ बापां नै सुणनी ए पड़्या करै। सही कहवै बेटा, मैं भगवान तै हाथ जोड़ूं हूँ, मेरे बरगी औलाद अर मेरे छोरे कै बहू आ री ना, इसी बहू किसे कै ना दिए भगवान, ना तो माँ बाप का कोई जीणा कोनी। हाँ बेटा, जो मन्नै बात कही सै ना, उस पर ध्यान दे ले, अर ना तो क्यों जिंदगी खराब करै तू भी। क्यों कह के खो है, यो कोनी ध्यान दे इस वाली बात पे, इसका कोनी अक्ल लागै। यो तो आपके भाभी का हाथ के जो चाय कोपड़ी पी लेगा ना, उसे में राजी सै ना, माँ बाप कोनी दिखे। अर इसती कहणा ऊँट का रेल में बिठाणा बराबर सै। सही कहो सो या बात तो। ले स्याणी, वो उसका मांगिया कोनी के, उस आली छोरी के किते बटेऊ नै मारी। हाँ। और उड़ै पंचायत आ रही है, पर जाया मैं बुलाऊं थे वो। के पंचायत में जाणे का मुंह सै? के जब करां? या बहू म्हारा इतना जलूस काढ रही, लोग न्यू कह देंगे, लोगां की तो पंचायत में जा सही हो, और घरां बेइज्जती करवाओ। किसी पंचायत सै स्याणा? स्याणी न्यू कहा करै, वो तो न्यू कहेंगे, तड़कै हम तो भाईचारा में कह के आए थे पंचायत में आणे की, अर आज नहीं जाएंगे, तड़कै बोलण कोनी देंगे। अर स्याणी एक चीज मन्नै दिखण लागी, पंचायत आप ही नै भी करणी पड़ेगी, क्योंकि इस बहू के लक्षण इसे चल रहे हैं। पंचायत के करां स्याणा, बस बुझै ना, नाड़ नीची नै करवा रखी इसनै तो म्हारी। नीची कोनी बस। माँ, बापू लो, चाय पी लो। अच्छा। ले बेटे। आप चाय पी लो, मैं इब कॉलेज जाऊँ सूं। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, जा। मन लगा के पढ़िए, हैं? ठीक सै बापू। और ध्यान तै जाइए बेटा। देवरानी थोड़ा। क्यां की कॉलेज में जा सै? हाँ, तेरा बाप पिलसन ले रहा है? करा दूंगी तेरा कॉलेज, जितने तेरे भाई का ब्योंत था ना, स्कूल में पढ़ा दी। इब कोन्या म्हारा ब्योंत आगे कॉलेज कराण का, बणेगी कलेक्टरनी। ए बेटी, ईब तक जो करे वो ठीक सै, तू म्हारे गेल कर, कोई बात कोनी। पर इस छोरी की पढ़ाई क्यों छुटवाओ तू? हाँ, किमे तो शर्म कर ले बेटी। इस छोरी नै के बिगाड़ रख्या? या दो कक्खे सीख जाएगी तो तेरे किमे असर पड़ सै के? अक तेरे किमे देणा सै इसते ही? हम बैठे सां इब तो, इसका तो खर्चा कराएंगे हम। पढ़ लिख जाएगी ना तो कोई ढंग का बालक मिल जाएगा, रिश्ता ढंग का हो जाएगा। और मेरी लाडो, देख, सारी बार जिद ना करया कर, ठीक है? हम तन्नै किमे कोनी कहंदे, जो भी करे हम तेरी सारी सुणां, पर मेरी छोरी की पढ़ाई ना छुटवाओ। थम बैठे सो ना, जद इतनी शर्म कर रही हूँ, अक इसनै घर में बैठा राखी है, ना तो इबनै कदे की ताड़ दूं। अर मेरी बात सुणो, पढ़ण लिखण तै कोई नाम रोशन कोनी होंदा। घर का काम सिखाओ इसनै, ना आगे जाके नाक कटवाओगी म्हारी। ये नाक तो बेरा ना बेटी कटवाओगी कि ना, पर तू जरूर कटवा देगी म्हारा नाक। जो इसी भाखा काढण लाग रही थी। हाँ। छोरी के बारे में कुछ तो शर्म कर ले, तू भी देख छोरी है। तेरा भी तो माँ बाप थे जो तू पढ़ा लिखा के अर म्हारै भेज दी। हम भी न्यू सोचां म्हारी बेटी नै पढ़ा लिखा के अगल्यां कै भेजां। अपणे मुंह नै बंद राख्या करो, इस चोंच नै ना लाया करो चपड़ चपड़, ना तो नाक ए कटेगी। अर के कह है, मेरे माँ बाप नै पढ़ा लिखा के भेज दी। मेरा बाप थाणेदार सै, पिलसन ले है, जद पढ़ा दी, अपणे भाई के दब्बे ना पढ़ के आ रही मैं। भाभी, तेरे बाप नै तन्नै पढ़ा दी, मेरे भाई भी नौकरी लाग रो है, वो मन्नै पढ़ा देगो, तेरे के दिक्कत आवै सै? मेरी बात सुण ले, पहले की बात किमे और थी, अर इब तेरे भाई का ब्याह कर दिया, मन्नै मेरे बालकां खातर भी किमे सोचणा सै। सब किमे थारे पे झुका दूं, आगे नै हो ले, आगे की मास्टरनी। समझा दे उसनै। अरे बैग ठा ले जा, नी जा कदे छोरी कै मारै। हाय भगवान, इसी तो किसे नै ना द्यो बहू। मेरा तो बेटा भी इसा ए हो गया, अर बहू भी। देख ना छोरी कै क्यूकर पाछा लाग रही ना रे भाग। चल आगे नै। आज सारी छात की सफाई करनी सै। आप तो तेरे मन में आवै ही नहीं किमे काम करना सै कि नहीं करना। भाभी, एक बार मैं कॉलेज का काम कर ले हूँ, फिर आप जो कहोगा वो सारा काम करवा दूंगी मैं। मैं तन्नै करवा दूंगी कॉलेज का काम, जब कॉलेज जो छुटवा दी तो काम किस सिर में करेगी? भाभी, कॉलेज की पढ़ाई क्यों छुड़वाओ, पढ़ूंगी तो सही मैं। क्यां की कॉलेज करेगी अर किसके ब्योंत पे पढ़ेगी? भाभी, पढ़ूंगी तो सही। भाभी, इबे तो मेरे माँ बाप जीवे हैं। अच्छा, तन्नै नू नी लाग रहा तू किमे घणी बोल रही सै? अपनी लिमिट में रहा कर, समझ। हाय, क्या ज्ञान कर रही सै तू? हैं? इस छोरी कै क्यां तै पाछा लाग रही है? शर्म लिहाज सै कोन्या तेरै किमे? मेरी बात सुन ल्यो, दोनों माँ बेटी घर का काम कर लिया करो। मैं कोई बावली कोनी हो रही, अक ना मेरा बावले कुत्ते नै काट रहा जो मैं पाछा लागी रहूंगी। छोरी सारे दिन काम करवावै सै, कॉलेज में के चली जा, तेरा रोणा पड़्या रह सै। हाँ, पड़्या रह है, अपणे खसम की कमाई पर पढ़ाई सै, समझ गई? ए खसम के तेरे माँ बापां ने दिया था, पाल पड़ोस के तो हमने दिया था, जाम राख्या हमने, इसका इतना भी हक कोनी के, अक बाहण ने पढ़ा दे वो, हैं? कितनी बे कह ली, जाम के दिया, जाम के दिया है। मेरे पे एहसान कोन दिखाओ इस बात का। जै इतना ही शौक था ना तो अपने ने कुआरे राख्या हो, क्यां तै ब्याह करे थे? भागवान, के बात होगी? के बात होगी के? सिर दुखाण लाग रही दोनों माँ बेटी। एक बात बताओ, जै इस छोरी ने काम की कह दी तो मन्ने किमे बुरा कर दिया के? ए, काम कर ले किमे थोड़ा मोटा, तेरा जोर आवे तने। हाँ भाई, या कर ले तो। इसका भाई, क्या है? इसका कोनी हुआ काम, डॉक्टर कन लेके गए मैं। अच्छा। हाँ, परहेज सै इसके। और छोरी तू काम कर ले कर, तू न्यू भी कमावैगी अगला घर जाके भी। और माँ, तन्ने शर्म कोनी आवै? कटवाओगे अगला घर जाके तो। ये नाक तो म्हारी उसे दिन कट गई थी जिस दिन तू ब्याही आई ले थी। सुन ले। सुन गई। घर बस जाण दो दोनों जणी, समझ गई? पूरे काम कर दिए जिससे थारी नाक कट गई। तो देख इसने ले माँ, इसका झूठा खा लायो। अरे ओ ढाई फुटिया, तेरे तै बड्डी लोगां लोट पाई जांगी। पट पट ना बोलै बीच में, मैं बात करूँ जिद। हाँ माँ, बसण दे तो बस जाण दे, और ना बसण दे ना तो आग लगा देंगे घर कै। इसने किमे नहीं कही, तन्ने बता दी है, ठीक सै? भाई, हम थमने के मना कर दे, अर तेरी बन्नो ने समझा ले, या 24 घंटे सिर पर चढ़ी रहे है। अर इस छोरी ने कहने की कोई जरूरत नहीं है, बता दी है। या काम नहीं करे तो के करेगी? दिन में छह छह बार रोटी खा सै या। काम के ना काज के, दुश्मन नाज की। न्यू करै, इसने शीशा बचण दे। अरे घणा ना बोले, मेरी लुगाई में किमे करो। तन्ने दो रोटी खाणी सै कि नहीं खाणी? अक जूत खाणे हैं? मन्ने कोनी खाणी रोटी, ठीक सै, माँ जीवै बाबू जीवै है। और रहण दे, चवन्नी की कमाई कोन करदे, माँ जीवै बाबू जीवै, बाहर की पतला का झूठा ठा ठा खुआवांगे तन्ने। ओ, भूखो मरेगो माँ बाबू के भरोसे, समझ गयो? और मैं तो मेरे टाइम तो रुपये जोड़ दूंगो और इसने दे दूंगो सारे, ठीक है? बात सुने, तेरी जोत लगाण लाग जा इसके आगे, ठीक सै, घी नहीं हो, घी ले दूंगा दीवा, इन्हें पूजण लाग जा तड़के सन। हे अम्बे माता, हे अम्बे माता, तू आगे ना बोले ना, तू भी बोलण का सै के? और तू नहीं धक्का नहीं मार। अरे ओ! सांगली नहीं। सुने। तो भी नहीं। ओ! हाँ। जै मेरी बहू ने किमे कह दी ना, काट के खा जाऊंगा, समझ गयो? अरे बहू वाला, यो भी किसे का बेटा सै। हाथ में काट दूंगा। निठल्ला, इसना औकात ना समझावे। रोटी खाण तो तरसेगी। इसकी कमाई पे पड़े रहे हो कबूतरो। ओ, तेरे तै बड्डे तो भातिया ने लाडू पा जे टेंट में, तू भी बोलण जोगा सै के? अरे रहण दे तू, तू लुगाई का गुलाम, इसकी चूड़ी पहर ले दोनों हाथां में। मेरी सुणे, मेरी लुगाई में तो दामण पहरूंगा, तू के कर ले? अरे तू छेड़, मार दूंगा। तेरे तो बन्नो आण की ना, ना तू किमे करण जोगा, बढ़ेगा देख देख। हाँ। तू आ गई, तन्ने पहर दे। तन्ने के बेरा लुगाई की दूसरा के टुकड़ा तो पड़े नहीं है। परे हो जा तू। निकल रहा है। चल रे, तो ले। अरे काट दूंगा। इन्ने सुन, ले जा अपनी टूम ने, ना तो इसकी कपली कपली कर दूंगी। अरे आजा, क्यों मुंह लागा सै तू इसका? चले जा। गोबर मंडला वाला छिट्टम छीट है। ओ गोबर। हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। मैं भी। ए, छोड़ दे ना, क्यों पाछे लाग इसका? इसने कहना अपना ब्याह देखा है। चल ले। ठुकड़ा सा। देख रखा है हमने तुम्हारा। नीचे चले जाओ। थारा देख ले। हाँ, मेरी कसम की कमाई तेरी पाछे ना कर रखा है। चले जाओ नीचे। बात सुन इनने मेरी, वे तो चले जाएंगे। हाँ, स्याणी सुणा। ये मेरी तो सिर में पार पड़े ना एक दिन भी। तू सही कह, मैं तेरे सती हूँ, ठीक है? और मैं आपको रून के सिर में देख क्यूकर बोलो पटापटी है। करके तेरा बाप तबाह और आज के आज न्यारा हो जा, ना मैं जाऊँ अपने घर ने। बाप तो हो रही बात, ठीक सै, अच्छो मेरो न्याव होण को, ठीक? हाँ। और दो हिस्से होए, उसमें तो इसने मिलना चाहिए पहिया, पहिया जोगा हिस्सा है। मेरी सुणे, मैं मेरी कमाई में तो जो रुपये है वो दूं कोनी अठन्नी भी, ठीक सै? ठीक सै, जा। सारा सौदा अपना होगा, मैं नीचे जाऊँ और तू बारी काढ दे। माथा खराब कर दिया, इब देखूंगी कितना कमा के खावांगे। म्हारा घर की शांति जिस दिन तै या बहू बड़ी थी ना, उसे दिन तै जा ली थी। ऊपर ऊं चढ़्या था ना, गोड्या में दर्द हो रहा है। अरे यो छोरा देख, किस तरह बढ़ बढ़ के बोलने लग रहा है। अरे यार, तेरी ये तो भाण होगी। अरे बेशर्माई ले ली छोरे ने। अरे सोमबीर। अरे के बात सै बेटा? अरे जीण देगा कि नहीं तू हामी ने? अरे आजा तळै ने। अरे हूँ, बात सुण बाबू। हाँ बेटा। अपनी पड़े कोनी पार सिर में। बस, मन्ने कोनी रहना थारा सिर में, ठीक सै? ना मन्ने मेरी माँ अच्छी लागे, ना मन्ने मेरी बेबे अच्छी लागे। और मन्ने कोनी चाहिए कांस जमा भी। घर में बनाए दो, यो घर मेरो छोड़ दियो न्यू कोई न्यू। ठीक सै? नौरे में चले जाइयो तामी। वाह रे बेटा, बस यो दिन देखना बाकी रह गया था के? अरे इसे दिन खातर जाम्या था के तू, कि बड़ा होकर मकान बनाने के बाद में तेरा माँ बाप का ठोकर मारिए, काढ दी ना घर तै बाहर ने। मन्ने कोई ना बेरा किमे भी, वा मर जाएगी जरा दियो जाएगा नहीं। बस या है। किमे घर में हो जाएगा, वा मर जाएगी जिद थारा कालजे ने शांति मिल जाएगी, ठीक सै? मन्ने कोनी बेरा बाबू, मैं थारा सिर में रूं कोनी। बस? हाँ। पक्की सोच ली बेटा? कोनी रूं मैं, पक्की सोच ली, एक तो लागते हैं। और थारी भी आड़े जगह कोनी, बेशक बाहर चल जियो। तो हम ही कड़ जावां बेटा इसमें। नौरे में जाओ, नौरे में, आड़े कोनी रहण दूं मैं। यो घर मेरो सै, मैं रहूंगा। देख ल्यो, जाम ल्यो औलाद दे। आज इसने माँ बाप तै इसे भुंडे तू रहण दे, माँ बाप वाली देखी कोनी, माँ बाप वाली। छोटा से इसी धोखा करण लागी थी तू। इसी के हाँ। धोखा कर दिया? मन्ने सारा बेरा बाबू, चलो तामी, मन्ने न्यारा होणा है। अरे धोखा के कर दिया तेरे गेल? मन्ने सारा बेरा सै, एक वो गठुल्लू छोरा है, उसका ऊन रखा है कालजे के। यो आ गयो। तेरा शर्म लिहाज सै के ना? थारे कोनी शर्म है, मेरा उजाड़ोगे। अरे तेरा कोनी उजाड़ा बेटा, तू बसा लिए तेरा, बसा लिए, हम कोनी उजाड़ां तेरा। बाबू। तू बसा के बैठ। सुन। हाँ। रोला तो करे ना। हाँ। न्यारा है ना? हाँ। न्यारा कर इसने। बाबू, ये ऊपर रही जागा, आपां नीचे रह जावांगे। कौन ऊपर है, कौन नीचे है? तो? घर मेरो है, अच्छा। बाहर चल लो बाहर, कोई जरूरत कोनी थारी आड़े। ओ, घणा नहीं, आ हिसाब तै बात करे। ठीक सै बाबू, न्यू कर, सारा सौंप। अरे चलो, आपां चल रहे हैं। खड़े हो। और बड़े ना जाइयो रे। भाई के मरिए के जिए, हम तो आंदे नहीं। अरे तू जा, और तू भी आड़े के करे, तू भी आगे ना ले। आ जाए। बड़े ना जाइयो रे, चली जाओ। आ जाए। चले जावांगे बेटा। जाए। पर यो दिन याद राखिए। याद तू भी राखिए। माँ बापां के धक्के मारे ना तू, कदे धक्के तेरे भी तेरे बेटा। हाँ। आज म्हारी आत्मा रोंदी जा आड़े तै। चिंता ना करे बेटा। जो हामी काढे हैं ना तने। आगे ना हो ल्यो। बस। थारी आत्मा हो रही, आगे ना हो ल्यो, ना सिर भिड़ा दूंगा, बता दी सै। ठीक सै बेटा। चले जाओ। कोई बात नहीं बेटा। चाहे आग लाग जाओ मेरे, घरां ना बड़ जियो। सुणे के? उरा। गुस्सो दिवाऊं मन्ने वे कम है। क्या हो गया? काट दियो रोग। क्या का रोग काट दिया? तेरी मानी, धक्के मार के काढे बाहर ने। माँ बाबू ने काढ दिया? छेती उठी ने भी काढ दी। अर वो गुटनिया? उसका तो पहली चोट है। यो तो तने चोखो काम कर दियो। हे राम, जिसी तने मेरी सुणी ना, इसी तो तू सबकी सुणिए। के यो काम मैं काढे यो काम? तन्ने तो यो घणो जोर को काम कर दियो। न्यू बता, चाय पीवेगा, कॉफी पीवेगा? हाँ, तो कॉफी बना लिया। रुक जा, एक बात और बता, जमीन का क्यूकर के बंटवारा होया? सारो अपनो। सब किमे? किमे कोनी दिया उन्ने, मैं सुक्के धक्के मारे न्यू, अरे लात बैठाई सै। फिर वे रहेंगे कित? कड़े रहो, अपन के मतलब सै? आपी सुखी सां ने। जाण दे, कड़े मरण दे, अपन के लेणो सै उनतै। बड़न दे सुसरा, तू चा बणा ले जा। गुस्सो आ जा तो कोनी कंट्रोल हो मेरे कने। अर तन्ने ही बताऊं हूँ, तू भी दाम रहकर गुस्सो आ गया तो कुआं तेरी भी बाट लाग जाएगी। रह लेंगे उस पुरानी ढूंढ में, इब कमा के खावांगे ना, जद बेरा पाटेगा, क्यूकर जोर आया करे। सही कह, सारी मेरी तनख्वाह चली कर दी, मेरी तनख्वाह। और जब तो मेरा आग लाग रही थी। ये तो ठीक होगी तू। और बुझ गई तो होगी। राज के दिन आ गए। आग बुझ गई होगी तेरी। बुझ गई। जा तो चाय बणा। हाँ, और क्या कहा था? कदे मन्ने गुस्सा आ गया तो तेरी भी वाट लाग जाएगी, पाड़ के सुखा दूंगी। मजाक भी कोनी करूंगी मैं। हाँ, मजाक के ठीक सै। और कह्या करती ना भाग भाग के, माँ बापां की कमाई पे पढ़ूं सूं, इब बना लेंगे उसने कलेक्टर, देखूंगी कौन सी कॉलेज में वा अध्ययन करेगी। ठीक हो गयो काम भी, रोज की रोज बुलाई रहा कर दी। ए मालिक, सबकी सुण। ए, तन्ने के बेरा लुगाई की हो? दूसरा के टुकड़ा तो पड़े नहीं है। परे हो जा तू। निकल रहा है। चल रे, अरे तो नहीं। अरे नहीं। काट दूंगा। अरे देखिए, पूरे की कपली कपली कर दूं। यो बोला पटापट है। तेरे तो बड्डे टेंट में। ठीक सै, घी नहीं हो, घी ले दूंगा दीवा, इन्हें पूजण लाग जा तड़के सन। हे अम्बे माता, हे अम्बे माता, करने लाग जा। तू भी बोलण का सै के? और तू नहीं धक्का नहीं मार। अरे ओ! सांगली नहीं। सुणे। तो तू भी नीचे। ओ, अरे, आज मेरी बहू का आंगली करी तो। तो औकात में रखता अपनी ना। यार देख यार। ना मुंह लागे इसके। अरे, इब या इतनी जबान चलाण लाग रही, कैंची के ढाले, इसकी चोंच बंद कोनी करी जाती। नहीं, लुगाई का गुलाम, चूड़ी पहर रहा है इसकी, बोल। अरे तू रे, तेरे तो लुगाई आण की सै कोन्या। दोबारा कर भाई, चूड़ी। या के करेगी, काम नहीं करेगी तो न्यू भी टिक्कड़ खा तीन बार दिन में, तीन बार। अटक गया। दोबारा ले सर। ले जा अपनी टूम ने, ना तो इसकी कपली कपली कर दूंगी। अरे टिंगरी ने भी ले जा। चले। 30 बार आऊंगा। इन्ने मुंडा कर, इब्बे तुड़वाओगा के? हंस ना। हंस ना, हंस गया तू। हंस गया, मैं तू भी हंस गया, बकवास ना। ओ, तेरे तो बड़े तो भातियां लड्डू पाज्या, तू भी बोलण जोगा है किमे? ए, लुगाई का गुलाम है। ओ, बात सुन के। लुगाई का गुलाम है। इसकी चूड़ी पहर ले। मैं तो ठीक है। बोले शर्म हो तो। ये काट ले, मैं बता, ये बता दे।